जनरल सेक्रेटरी जमियत अहमदी जम्मू कश्मीर जिम्मेदारान जमियत अहमद हदीस अल कहादा सामिन मुहतरम व मुकर्रम अल्लाह बुजुर्ग बरतर सिंह जात अकदस कुल तमाम कस्म हमद सना हमद तारीफ दुरुद सलाम सैद अंबियाई कराम صلوات الله تعالى عليهم اجمعين بالامان بالخصوص امت کے سردار و سربراہ محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم یعنی علاقہ کن با ادب با اخلاق با عمل مسلمان سے سبد ایک دینی مجلس کی وسادت شرف ملاقات अल्लाह करीम यम लहदात लम्हात सोइन पन्ने दरबार कबूल यम इस पनिन हमूम हत गुमूम हत परेशानी हत मसाइल हत मुश्किलात हत मसाइब हत कर्जदारी हत बीमारदारी हत यत मस्जिद शरीफ असमज मुनकन शेख हादिर मजलिस बरखास गसन ब्रोंठी दी इंसानी विरगिन चनाई सानिन बेमान के लिए शिफा सानिस कर्जस के लिए नखोत सानि हमूम तो गमूम करें दूर नौजवानन करें हिफाजत बुजुर्गन करें हिफाजत माजन कोड़न करें हिफाजत आमीन या रब अलमीन मकसद चुके है शुन तो के है चनाउन के बोधुन के बोधनाउन मजलिस शहर लहाज बाईस अजर सवाब मजलिस हर लिहाज सड़ा फहिदमन नफा बख्श दुआ दुत तस्साहिबस मुस्तजाब दावात पैगंबर मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुनन तिर्मिजी सुनन इब्न माजा सुनन अबू दाऊद के हवाल रविश अब्दुल्ला इब्न मसूद रज़ी अल्लाहु तआला अन्हु फरमावन दुआ दुत तम साहिबस नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हन नद्दर अल्लाह उमरन समिअ मिन्ना हदीसा व फी रिवायह समिअ मिन्ना शैआ तरु तादा थोइन तम साहिबस परवरदिगार यम असलिश बूज हदीस मुबारक यम असलिश बूज कह चीज यो है हदीस इस्तेमाल ने यो है चीज इस्ते हशनी आमत दुआ शिदत मु तसाहिबस यम असलिश बूज अगर चे नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शे आलमे पर्दा खसंदर कब्र शरीफ असंदर मगर जिम्मेदारी कर खालिद तत मौकस पेट यथेस वनन हज्जतुल वदा युस फर्ज सबदन पत गोडनिक तो अखरी हजोस यत मज अखलश खुद ज्याद सुहाबा ओस साथी बनित नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आस यदि तिमन कुन मुखातिब सबद इरशाद फरमाओ सहाबो रिदवान अल्लाह ताला अलैहि अजमईन हल बल्लग वादै व नसह मैं करा तबलीग मैं करा हक अदाई मैं दिता तो तमीज नशहद انك قد بلغت وعديت ونسحت الشكاوه دي طيب كرو مكمل تبليغ طيب كرو مكمل حق ادائیگی طيب دیتو مکمل تمیز خیر خواہی ہن مکمل حق ادا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرموخ اللهم اشهد اللهم اشهد اللهم اشهد اے
अल्लाह गवाह, ए अल्लाह गवाह रहे, परवरदिगार गवाह रोज, गवाह रोज, गवाह रोज, इम सारी छ गवाही दिवन हखदाई कर पन्न मिशनिच رسول رحمت صلی اللہ علیہ وسلم مگر فرموخ وَن تَعُهُمْ طَيْبُ زِمْدَارِ بَغَرْ فَلْيُبَلِّغُ الشَّاهِدُ الْغَائِبُ وَن چُتَّهِ زِمْدَارِ یتلا قسمز بعض شس یتی کوچنگ حبچ تچی سانین اسلافن ہن جائے یمتی سانی اسلاف بڑے سب سان غلام نبی پڑے اللہ کرنے کروٹ کروٹ جنت سندر جائے باقی سانن اسلافن سان کرنے اللہ تعالی قبر پرنو لہد پرنو یہ چھن میں زیاد وضاحت کرنی ضرورت آپ لوگوں نے بہت سنا ہے آپ لوگوں نے بہت سیکھا ہے آپ لوگوں نے بہت پڑھا ہے آپ لوگوں کو بہت زیادہ ڈیپت حاصل ہے آپ لوگ ہم سے زیادہ نوئنگ ون ہے بشت زانن یہاں پہ مجھ طالب علم کی ضرورت نہیں ہے لیکن امام صاحب نے شروع میں جو ایک آیت کریمہ کا ٹکڑا تلاوت فرمایا بس اسی کی حق ادائیگی یہاں پہ کی جا رہی ہے وَذَكِّرْ فَعِنَّ الزِّكْرَ تَنْفَعُ الْمُؤْمِنِينَ بس یاد دہنی نتھنگ مور یاد دہنی کرن پنن گبرن پنن جوانن تو ایک اس مشن چھو بارک مطلن یہ مشن کرن تو اچھت میکن امانت دار پیغمبر محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ہم حجت الوداع کس موقع پٹ کر سیتنے ذمہ داری آئیت فلیبلغ پاس کرزی تبلیغ الشاہد یم ونکنس حاضر الغائب تمن نش یم ونکس حاضر ش یلس حق ادائیگی کرخ پنی بزاد مطابق